भिच्छा में क़तल थियल नौजवान अनवर अली लाशर जे क़तल जो केस भिच्छा थाणे जे 4 जवाबदारनि मथां केस दाख़िल कयो वियो आहे। पुलिस केस में नामज़द 3 जवाबदारनि खे हिरासत में वठी वधीक जांच लाइ नामालूम हथ मुंतक़िल करे छॾियो आहे। मक़तूल नौजवान अनवर अली लाशर जे भाउ रेहान लाशर जी फ़रियाद ते अली हैदर मोहम्मद काज़मी काशन खोसो ऐं हसान मेमण ख़िलाफ़ क़तल जो केस दाख़िल कयो वियो। पुलिस केस दाख़िल करे केस में नामज़द अली हैदर मोहम्मद काज़मी ऐं काशन खोसो खे हिरासत में वठी छॾियो आहे। हिरासत में वरितल केस में नामज़द 3 जवाबदारनि खे वधीक जांच लाइ नामालूम हंधि मुंतक़िल करे छॾियो आहे। पुलिस पारां हिरासत में वरितल 3 जवाबदारनि बाबति वधीक के बि तफ़सील ॿुधाइण खां इनकार करे छॾियो आहे। गिरफ़्तार थियलनि जो तालुक़ भिच्छा सां आहे। पुलिस मूजिबि कुझु माण्हुनि खे जांच लाइ हिरासत में वरितो वियो आहे। उमीद केस में वधीक अॻु भराई थींदी। भिच्छा जे अलावाला चौक ते कार सवार हथियारबंदनि गोलियूं हणी नौजवान अनवर लाशरी खे क़तल ऐं संदसि भाउ मनसब अली लाशरी खे ज़ख़्मी करे फ़रार थी विया हुआ। लाशरी बिरादरी पारां मक़तूल नौजवान जो लाश क़ौमी शाहराह ते रखी धरणो हंयो वियो। फ़रियादी रेहान लाशरी केस में जणायो आहे त नामज़द जवाबदार होटल ते चांहि पीअण बैदि पैसा घुरण ते मुंहमारी करे गोलियूं हणी हिकु भाउ अनवर अली खे ऐं क़तल ऐं ॿिए भाउ मनसब खे ज़ख़्मी करे फ़रार थी विया। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।